बिस्मिल्लाह रहमान रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। दोस्तों, अमरीकी सफारती ज़राए की जानिब से पाकिस्तान के सफारती ज़राए को इस बात से आगाह कर दिया गया है कि अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप साहब की जानिब से पाकिस्तान की दरख्वास्त पर ईरान के साथ जंग बंदी में जो तोसी की गई थी, उस 72 घंटों में से 24 घंटे गुजर चुके और 48 घंटे बाकी हैं। और ये भी कहा जा रहा है, पाकिस्तानी सफारती ज़राए को पैगाम दिया जा रहा है कि अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप पर अंदरूनी सतह के ऊपर बहुत दबाव है। पै दर पै इस्तीफे अमरीकी इंतजामिया की जानिब से सामने आ रहे हैं। ताज़ा तरीन इस्तीफा सामने आया है और जिसके बाद इस हवाले से इस पैगाम के अंदर मजीद तेजी आ गई है। अमरीकी बहरिया के सरबराह के इस्तीफे के बाद कहा यह जा रहा है कि अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ने पैगाम पहुंचाया है कि अंदरूनी सतह पर पाकिस्तान के ऊपर और नाम लेकर पाकिस्तान की अहम तरीन अस्करी शख्सियात के हवाले से पाबंदियां लगाने का जो बिल है, उस पर फील्ड मार्शल साहब के हवाले से और पाकिस्तान की दीगर सियासी और अस्करी क़यादत के हवाले से अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप पर दबाव है। और अगर अगले 48 घंटों के अंदर पाकिस्तान ने अपना किरदार अदा करते हुए ईरान के साथ अमरीका की काबिल हल काबिल अमल डील ना कराई तो मामलात खासे मुश्किल हो सकते हैं। सवालात उठ गए हैं, क्या अमरीका के अंदर पाकिस्तान की मौजूदा अस्करी क़यादत के ऊपर पाबंदियां लगने जा रही हैं? क्या अमरीकी कानून साजों की जानिब से अमरीकी क़यादत को लिखा जाने वाला ख़त और उसके बाद फिर कमेटी के अंदर मौजूद वो तमाम तजावीज़ जिनके ऊपर अगर अमल होता है तो आगे चलकर पाकिस्तान की अस्करी और सियासी क़यादत को मुश्किलात हो सकती हैं? क्या उस हवाले से वक्त का आगाज होने जा रहा है? कहा यह जा रहा है कि जंगबंदी में तोसी वक्त की फौरी जरूरत थी। शहबाज शरीफ साहब ने शुक्रिया अदा किया अमरीकी क़यादत का, और उससे पहले अमरीका और ईरान के दरमियान मुज़ाकरात का दूसरा दौर मुअख्खर हो गया और अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ने फील्ड मार्शल आसिम मुनीर साहब और चुंतखब वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ साहब की दरख्वास्त पर ईरान को मुज़ाकरात के लिए मजीद वक्त देने की खातिर जंगबंदी में तोसी करते हुए कहा कि डायलाग के हतमी नतीजे तक फौज को ईरान पर हमलों से रोक दिया है, ताहम ईरानी बंदरगाहों की जो नाकाबंदी है वो जारी रहेगी। इस वक्त जो मंजरनामा आलमी सतह के ऊपर उभर रहा है, इंतहाई कंफ्यूजिंग सिचुएशन है और ख़ास तौर पे ईरान की बहरी नाकाबंदी के दौरान अमरीकी बहरिया के सरबराह का मुस्तफ़ी हो जाना, क्योंकि अमरीकी बहरिया के सेक्रेटरी जॉन सी फैलन ट्रंप इंतज़ामिया से अलहदा हो गए हैं। अमरीकी महकमा दिफा के मुताबिक जॉन सी फैलन फौरी तौर पर अपने ओहदे से मुस्तफ़ी हो गए हैं और महकमा दिफा के तर्जुमान शान पार्नेल की जानिब से जारी बयान में यह कहा गया है कि फैलन अब अमरीकी बहरिया के सेक्रेटरी नहीं है। अमरीकी बहरिया ने फैलन की ट्रंप इंतजामिया से अलहदगी की कोई वजूहत बयान नहीं की और फैलन ऐसे वक्त में अपने ओहदे से अलग हुए हैं जब अमरीका अब नाए हुरमज़ में ईरान के खिलाफ बहरी नाकाबंदी पर अमल दरामद कर रहा है। इस जॉन सी फैलन इस महीने ओहदा छोड़ने वाले दूसरे आला सती अमरीकी फौजी ओहदेदार हैं। इससे कबल अमरीका के जो वजीर दिफा हैं, ये जनाब इससे कबल अप्रैल के अवाइल में अमरीकी वजीर दिफा पैट ब्रेक्सिट ने आर्मी चीफ ऑफ स्टाफ रैंडी जॉर्ज से अपने ओहदे से अलग होने की दरख्वास्त की थी और आर्मी चीफ ऑफ स्टाफ भी अपने ओहदे से अलग हो गए थे। दो दीगर फौजी अफसरान जनरल डेविड बोर्ड और मेजर जनरल विलियम ग्रीन को भी हाल ही में उनके ओहदों से हटाया गया है और अमरीकी वजीर दिफा पेट हेगसेथ 1 दर्जन से ज़्यादा सीनियर फौजी अफसरान को बरतरफ कर चुके हैं, जिनमें चीफ ऑफ नेवल ऑपरेशंस और एयर फोर्स के वाइस चीफ ऑफ स्टाफ भी शामिल हैं। अब आप यहाँ से अंदाज़ा लगा सकते हैं कि अमेरिका के अंदर मौजूद अहम तरीन जो है फौजी शख्सियात है, चाहे उनका ताल्लुक ज़मीनी अफवाज यानी बरी अफवाज के साथ हो, चाहे उनका ताल्लुक बहरी अफवाज के साथ हो यानी नेवल फोर्सेस, और चाहे उनका ताल्लुक फ़ज़ाई अफवाज के साथ हो यानी एयर फोर्सेस, तीनों फोर्सेस में से अहम तरीन ओहदेदारान जो हैं वो अपना ओहदा छोड़ चुके हैं। और ये सब उस वक्त हुआ कि जब अमेरिका ईरान के खिलाफ जंग में गया और फिर जो जंग वो 2 से 3 दिन में जीतने का दावा कर रहा था, जिस रजीम चेंज ऑपरेशन के हवाले से उनकी जानिब से ये दावा किया गया था कि हम सब कुछ उलट पुलट कर रख देंगे, ऐसा नहीं हो सका। ईरान की सीनियर फौजी क़यादत को शहीद करने के बावजूद जिस तरह से ईरानी क़यादत और ईरान की अवाम जो हैं
اپنے خلاف اس یہ جو ان کے خلاف یہ جو جارحیت تھی اس کے مقابلے میں جیسے ڈٹ کر کھڑے ہو گئے. جدید تاریخ میں اس قسم کی کوئی مثال نہیں ملتی، کیونکہ کم از کم اپنے ہاں تو یہ مایوسی ہوتی ہے کہ ماضی میں جب بھی کوئی اس قسم کے معاملات ہوئے امریکہ کے حوالے سے تو پاکستانی جو قیادت تھی جو موجود تھی وہ کیسے صرف اور صرف ایک فون کال کے اوپر تمام تر امریکی جو فرمائشیں ہیں وہ پوری کر دی گئیں. اس لیے اسی قسم کا ماحول پاکستان کے اندر کچھ مخصوص اکاؤنٹس کی جانب سے بھی بنا دیا گیا تھا کہ جناب امریکہ کا مقابلہ ایران نہیں کر سکتا، اور ایران کو امریکہ کے ساتھ اپنے تعلقات ان کی باتیں مان کر اس طرح سے بہتر بنا لینے چاہیے. اس کے بعد پھر پاکستان کی قیادت کی کوششیں تھیں وہ جناب آپ کے سامنے ہیں. اس کے بعد پہلا دور ہوتا ہے، اس کے بعد امید دلوائی جاتی ہے، کئی بڑے اینکروں، ویلے کرم نگاروں، ملازم صحافیوں کو باقاعدہ ایجنڈا تھمایا جاتا ہے کہ دوسرا مذاکرات کا راؤنڈ پاکستان میں بڑی کامیابی سے ہوگا، لیکن وہ مؤخر کر دیا گیا. لیکن اس دوران گزشتہ تقریباً ایک ہفتے سے بلکہ 10 دنوں سے جس طرح سے جڑواں شہروں راولپنڈی، اسلام آباد کے اندر جو صورتحال ہے اس وقت وہ آپ کے سامنے ہے. وقتاً فوقتاً آپ کو بتاتے رہتے ہیں کس طرح سے ان دونوں شہروں کے عوام شدید ترین ذہنی اذیت کا شکار ہیں، کبھی سیکیورٹی کے نام کے اوپر اور کبھی دیگر کئی معاملات کے اوپر، کبھی بازار بند، کبھی دکانیں بند، کبھی دفاتر بند، کبھی سکول، کالجز، یونیورسٹیز بند. اسی قسم کے ماحول کے اندر راولپنڈی، اسلام آباد کے شہری گزارا کر رہے ہیں گزشتہ 10 دنوں سے. اور اس وقت جو کاروبار کی بزنس کی صورتحال ہے وہ بھی اس کے جو ہے انتہائی پریشان کن ہے. سامان جو شہروں کے اندر آنا ہے شیخ خردنوش وہ رکا ہوا ہے، کنٹینر روکے ہوئے ہیں، سبزی منڈی میں، فروٹ منڈی میں سبزی پھل نہیں پہنچ پا رہے، دیگر اشیاء خردنوش دکانوں کے اوپر نہیں پہنچ پا رہی، اور عوام اس وقت ایک شدید قسم کی ذہنی اذیت کا شکار ہیں. جو ہے وہ جڑواں شہروں کی ٹرانسپورٹ بند کر دی گئی ہے، اس شہر کے رابطے دوسرے شہروں کے ساتھ بند کر دیے جاتے ہیں، کبھی کھول دیے جاتے ہیں، کچھ پتہ نہیں چلتا. جو شہر سے باہر ہیں وہ شہر سے باہر رہنے پر مجبور ہونا پڑتا ہے، جو شہر کے اندر ہیں وہ شہر سے باہر نہیں جا سکتے. یعنی تمام تر جو کاروباری زندگی ہے وہ مکمل طور پر گزشتہ ہفتے 10 دنوں سے معطل کر کے رکھا ہوا ہے، صرف اس آس اور اس امید پر. گزشتہ ایک ہفتے سے روزانہ یہ خبر دی جاتی ہے کہ جے ڈی وینس کا طیارہ روانگی کے لیے تیار ہے پاکستان، لیکن آخرکار وہ طیارہ نہیں آیا. اور پھر اسی دوران اس قسم کی خبریں 48 گھنٹوں کے حوالے سے سامنے آنا شروع ہوئیں. سوالات اٹھنا شروع ہو گئے کہ اگر خدا نخواستہ پاکستان اس تمام تر معاملے میں ناکام رہتا ہے ایران کو منانے کے حوالے سے، کیونکہ ایرانی قیادت اب واضح کر چکی ہے پاکستانی قیادت پر کہ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کی ضمانت نہیں دی جا سکتی، وہ قابل اعتماد نہیں ہیں، اور آپ اگر انہیں منا بھی لیں تو ان پر ٹرسٹ کرنا بڑا مشکل ہے. کہا یہ جا رہا ہے کہ فیلڈ مارشل صاحب ہی کی جانب اشارہ ہے کہ 48 گھنٹوں کی یہ مہلت انہی کے لیے ہے. اور سوالات اٹھ رہے ہیں آرمی چیف صاحب پر پابندیوں کے حوالے سے، کیونکہ میں اگر اس وقت آپ کے سامنے 26 مارچ 2025 کی خبر رکھوں، تھوڑی پرانی ہے، ایک سال پرانی ہے، لیکن اس وقت دوبارہ سے اس کی اہمیت کیوں ہو گئی ہے، دوبارہ یہ کیوں ڈسکس کی جا رہی ہے، انٹرنیشنل میڈیا اس پہ کیوں بات کر رہا ہے؟ کیونکہ امریکہ نے ہمیشہ پاکستان کا استعمال کیا اور پاکستان میں موجود ایسے ہائبرڈ نظاموں کا استعمال کیا جو پارلیمان کے سامنے جواب دے نہیں، لیکن جب ان کا استعمال کر چکا اور یا اگر وہ ان کے کام نہیں آ سکے تو پھر ان سے جان بھی انہوں نے چھڑوائی. یہ پوری ایک تاریخ ہے. اس وقت جو بل ڈسکس ہو رہا ہے وہ پاکستانی فوجی سربراہ کے خلاف یعنی جنرل عاصم منیر صاحب کے خلاف پابندی کا بل ہے. 2 امریکی قانون سازوں نے ایوان نمائندگان میں ایک مشترکہ بل پیش کیا تھا جس میں سابق وزیر اعظم عمران خان کے ساتھ ظلم سمیت انسانی حقوق کی مبینہ خلاف ورزیوں کے لیے پاکستانی قوم پر پابندیاں عائد کرنے کا مطالبہ کیا گیا ہے. یہ اس لیے بھی زیادہ دوبارہ سے وائرل ہو رہی ہے خبر، یا دوبارہ سوشل میڈیا کے اوپر ڈسکس کی جا رہی ہے، کیونکہ ایک بار پھر اقوام متحدہ کی جو انسانی حقوق کی کمیٹی ہے اس کی جانب سے عمران خان صاحب کے حوالے سے آواز اٹھائی گئی ہے. اقوام متحدہ نے پاکستان سے باضابطہ مطالبہ کیا ہے عمران خان کی غیر قانونی قید اور دوران حراست بنیادی انسانی حقوق کی سنگین پامالیوں اور اقوام متحدہ کی کمیٹی برائے انسداد تشدد کیٹ کا حالیہ مطالبہ پاکستانی نظام عدل اور جیل مینول پر ایک چارج شیٹ ہے. ڈاکٹروں، وکلا اور اہل خانہ تک رسائی پر غیر قانونی پابندی ہے، طویل قید تنہائی ہے اور قانونی تحفظ کی عدم فراہمی پر اقوام متحدہ کے سنجیدہ سوالات نے ثابت کر دیا ہے کہ بانی پی ٹی آئی کو سیاسی انتقام کا نشانہ بنانے کے لیے بین الاقوامی قوانین کی کھلی خلاف ورزی کی جا رہی ہے. ریاست کو چاہیے کہ وہ عالمی فورمز پر مزید سبکی کی بجائے اقوام متحدہ کے مطالبات پر فوری عمل درآمد یقینی بنائیں اور عمران خان سمیت تمام سیاسی اسیران کو بین الاقوامی معیارات کے مطابق قانونی اور طبی حقوق فراہم کریں. اقوام متحدہ کی کمیٹی برائے انسداد تشدد کی جانب سے اس کا مطالبہ کیا گیا ہے اور عمران خان صاحب کو طویل قید تنہائی میں 990 دن سے زیادہ گزر چکے ہیں اور 30 اپریل 1 مئی کو عمران خان صاحب کو اس قید میں
1000 दिन जो हैं वो हो जाएंगे। और ये जो बिल इस वक्त डिस्कस किया जा रहा है 2 अमरीकी कानून साजों की जानिब से पेश किया जाने वाला, इसमें रिपब्लिकन कानून साज हैं, डेमोक्रेटिक रहनुमा हैं, मुश्तरका तौर पर उन्होंने ये बिल पेश किया था। इस बिल का उन्वान था पाकिस्तान डेमोक्रेसी एक्ट, और इसमें इंसानी हकूक की खिलाफ वर्जियों के खिलाफ पाकिस्तानी हुकाम पर पाबंदियां आयद करने का मुतालबा किया गया था। और यह बिल जनूबी कैरोलिना से रिपब्लिकन कांग्रेस के रुकन जो विल्सन और कैलिफोर्निया के डेमोक्रेट रुकन जिम्मी पनेटा ने मुश्तरका तौर पर, यानी डेमोक्रेट और रिपब्लिकन दोनों इस मामले पर इकट्ठे हैं, और मजीद गौर गौस के लिए इसे ऐवान की खारजा अमूर और अदलिया की कमेटियों को भेजा गया था। खारजा अमूर और अदलिया की कमेटियां ज़रा आप जहन में रखें, इस वक्त पाकिस्तान के साथ मामलात भी खारजा अमूर ही की कमेटियां जो हैं वो देख रही हैं। और अमरीकी कांग्रेस के रिपब्लिकन रुकन जो विल्सन पाकिस्तानी फौज पर बड़े लंबे एक तवील अरसे से तनकीद भी कर रहे हैं। साबिक वज़ीर-ए-आज़म इमरान खान की रहाई के लिए वो मुसलसल वकालत भी करते रहे हैं। वो इमरान खान को सियासी कैदी करार देते हैं। बिल में यह है कि अमेरिका के ग्लोबल मैग्नेटिस्की ह्यूमन राइट्स अकाउंटेबिलिटी एक्ट को इस्तेमाल करने की कोशिश की गई है। इस एक्ट के तहत अमेरिका को इंसानी हकूक की मुबैना खिलाफ वर्जियां करने वाले अफराद पर वीज़ा और मुल्क में दाखिले जैसी पाबंदियां आयद करने का इख्तियार होता है। यानी वीज़ा पर पाबंदी लग सकती है, मुल्क में दाखिले पर पाबंदी लग सकती है। और इस बिल में कहा गया है कि अगर पाकिस्तान ने इंसानी हकूक की सूरत हाल को बेहतर बनाने के लिए फौरी इकदाम ना किए या आगे चलकर नाम लिया गया है, तो पाकिस्तान के आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर साहब पर 180 दिन के अंदर पाबंदियां आयद कर दी जाएं। अब इसको 180 दिन से ज़्यादा अरसा गुजर चुका है। इस दौरान जो सूरत हाल पैदा हुई वो आपके सामने है। गजा बोर्ड ऑफ पीस पाकिस्तान कैसे अमेरिका के साथ जाके खड़ा हुआ, वही मामला था। मैंने कहा ना था कि इमरान खान के खिलाफ आवाज़ ना उठे या पाबंदियां ना लगें पाकिस्तान की असली क़यादत पर, इसलिए पाकिस्तान खड़ा हो गया अमेरिका के साथ। गुज़श्ता 6 माह में आपने देखा क्या कुछ कहा पाकिस्तान की सियासी अस्करी क़यादत ने कि जनाब खासतौर पर चुनके वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ ने कि नोबल प्राइज़ मिलना चाहिए। फिर डोनाल्ड ट्रंप की जानिब से तारीफ़ें, उनके साथ एक्सक्लूसिव मुलाकातें, क्योंकि उनके कुछ अपने मतलब थे गजा बोर्ड ऑफ पीस के हवाले से, इसराइल फ़लस्तीन के हवाले से, ईरान के हवाले से, सऊदी अरब यूएई के हवाले से। पाकिस्तान इन चीज़ों के में उनके साथ खड़ा होने पर मजबूर था, क्योंकि वो ये चाहता थे पाकिस्तान की क़यादत के इमरान खान साहब की रहाई का मुतालबा उस जानिब से ना आए, इसलिए उनकी बातें मानी जाती रही। लेकिन अब जब ये सूरत हाल पॉइंट ऑफ नो रिटर्न पर अमेरिका और ईरान के दरमियान पहुंची है, तो ये मामला एक बार फिर आ गया सामने। बिल के मुसद्दे में अमरीकी इंतज़ामिया से ये कहा गया कि वो पाकिस्तान में जो है वो हज़्ब इख्तिलाफ़ को दबाने में मुलव्वस अहम अफराद की निशानदेही करे और फिर उनको पाबंदियों की फहरिस्त के अंदर शामिल करे। और इस बिल में यह तजवीज़ भी शामिल है कि अगर पाकिस्तानी हुकूमत में अगर पाकिस्तान हुकूमत में फ़ौजी मुदाखलत को ख़त्म करता है और गैर कानूनी तरीके से ज़ेर हिरासत सियासी कैदियों को रिहा कर देता है, तो फिर अमरीकी सदर ऐसी पाबंदियाँ ख़त्म करने के मजाज होंगे। इस बिल में पाकिस्तान के फ़ौजी सरबराह जनरल आसिम मुनीर साहब पर जानबूझकर सियासी मुखालफिन को गलत तरीके से जुल्म सितम और कैद में मुलव्वस होने का इल्ज़ाम आयद किया गया। इसे अहम अफराद पर पाबंदियाँ आयद करने की वकालत की गई। यानी इस बिल के अंदर ये लिखा हुआ है, अभी तो हम इसे इल्ज़ाम कहेंगे ना, क्योंकि आगे चल के आगे उन्होंने साबित करना है, लेकिन पाकिस्तान तहरीक इंसाफ तो बाकायदा दावा करती है कि ये इल्ज़ाम नहीं, वाकई ऐसा उन्हीं की वजह से हो रहा है। और पाकिस्तान में इंसानी हकूक और जमहूरियत से मुतल्लिक पहले भी बात होती रही है, लेकिन पहली बार पाकिस्तान के आर्मी चीफ आसिम मुनीर साहब पर पाबंदियाँ आयद करने की तजवीज़ इस बिल के अंदर पेश की गई थी। इस बिल का मकसद इमरान खान और जो दीगर इस हुकूमत के सियासी मुखालफिन हैं उनके खिलाफ जो जुल्म सितम जो अफराद कर रहे हैं उनको ख़ास तौर पर कटहरे में लाना है। फिर अमरीकी कानून साजों ने फील्ड मार्शल आसिम मुनीर साहब को जवाबदेह बनाने से मुतल्लिक एक ख़त अमरीकी इंतज़ामिया को लिखा। ये ख़त 5 दिसंबर 2025 को मंजर आम पर आया था। इसके अंदर भी अगले 6 माह का जिक्र था कि ये अगले 6 माह के अंदर 180 दिनों के अंदर ये सब कुछ किया जाए। अमेरिका में डेमोक्रेट पार्टी के 44 अरकान कांग्रेस ने अमरीकी वज़ीर ख़ारजा के नाम ये ख़त लिखा था कि पाकिस्तान में इंसानी हकूक़ की सूरत हाल बिगड़ती जा रही है, बैनुल-अक़वामी जबर की मुहिम है, तशवीश का उन्होंने इज़हार किया था। और इस पर अमरीकी अमन नुमाइंदगान के अरकान परमेला जेपाल, क्रेग कासर की जानिब से उनके लिखा, उनके साथ उनके 42 अरकान कांग्रेस के दस्तखत भी इसके अंदर थे। और फिर जनाब इसमें क्या हुआ कि अमरीकी वज़ीर ख़ारजा मार्को रूबियो को जब ये ख़त लिखा गया तो इसके अंदर जनाब मुसलमान अरकान कांग्रेस अल्हान उमर और राशिदा तलीब भी शामिल हैं। इसराइल फ़लस्तीन के हवाले से इनकी क्या पॉलिसी आपको पता है। इसमें इमरान खान साहब का नाम लेकर सियासी कैदियों का जिक्र किया गया है। सिविल हुकूमत पाकिस्तान में इस वक्त जो नाम नहाद है और जो फ़ौजी क़यादत है उन पर तनकीद की गई है। ख़त में कहा गया है कि वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की फ़ौजी हमायत याफ्ता हुकूमत के तहत पाकिस्तान में इंसानी हकूक़ का बुहरान संगीन होता चला जा रहा है
اور اس حوالے سے بولنے والوں کو دھمکیوں کا بھی سامنا کرنا پڑتا ہے۔ اور خط میں یہ کہا گیا ہے کہ امریکہ کی ذمہ داری ہے کہ وہ پاکستان کی فوجی قیادت کا احتساب کرے، انہیں جواب دہ ٹھہرائے۔ خط میں آرمی چیف فیلڈ مارشل عاصم منیر صاحب سمیت فوجی قیادت پر ویزا پابندیاں لگانے کا مطالبہ کیا گیا ہے۔ خط میں سابق وزیر اعظم عمران خان سمیت دیگر سیاسی قیدیوں کی رہائی اور عدلیہ کی آزادی یقینی بنانے پر زور دیا گیا ہے، اور اسی طرح سے پوری ایک آگے چل کر اس کی ایک تفصیل ہے کہ کیسے موجودہ صورتحال کے اندر سیاسی مخالفین کے ساتھ جو کچھ جو ہے وہ کیا جا رہا ہے۔ ویزا پابندیاں اثاثے منجمد کرنے کا مطالبہ، یہ لکھا ہوا ہے کہ ذمہ دار اہلکاروں کے خلاف ٹارگیٹڈ اقدامات کیے جائیں اور ویزوں پر ان کی پابندیاں لگائی جائیں۔ یعنی کہ یہ جنیرک بات نہیں ہے، اس کے اندر عمران خان صاحب کا نام لے کر ذکر ہے، شہباز شریف صاحب کا نام لے کر ذکر ہے، آرمی چیف فیلڈ مارشل عاصم منیر صاحب کا نام لے کر ذکر ہے، اور موجودہ صورتحال میں ان دو اقدامات کی اہمیت مزید دو چند ہو گئی ہے، کیونکہ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کے قریبی ذرائع پاکستان کو بار بار پیغام بھیج رہے ہیں کہ وقت کم ہے، 48 گھنٹوں کی مہلت ہے، ایران کے ساتھ ہمارے معاملات بہتر بنائیں، بصورت دیگر آگے چل کر مشکلات پیدا ہو سکتی ہیں۔ اپنا بہت خیال رکھیے گا، دعاؤں میں یاد رکھیے گا۔ نئی ویڈیو کے ساتھ جلد حاضر ہوں گے۔ اللہ نے کے مان۔